ꯍꯧꯈꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯈꯔꯅꯤ ꯑꯁꯤꯗ ꯅꯣꯡ ꯂꯦꯞꯇꯅ ꯆꯨꯕꯗꯒꯤ ꯇꯨꯔꯦꯜꯁꯤꯡꯒꯤ ꯏꯃꯥꯏ ꯀꯥ ꯍꯦꯟꯅ ꯋꯥꯡꯈꯠꯂꯛꯄ ꯃꯔꯝꯅ ꯏꯝꯐꯥꯜ ꯏꯁ ꯗꯤꯁꯇ꯭ꯔꯤꯛꯀꯤ ꯃꯅꯨꯡ ꯆꯟꯅ ꯏꯔꯤꯜ ꯇꯨꯔꯦꯜ ꯃꯊꯛꯇ ꯁꯥꯕ ꯗꯣꯂꯥꯏꯊꯥꯕꯤ ꯕꯦꯔꯦꯖꯀꯤ ꯁꯠꯇꯔ ꯅꯝꯕꯔ 3ꯒꯤ ꯁꯔꯨꯛ ꯈꯔ ꯀꯥꯏꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤ ꯍꯤꯔꯝ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯇꯣꯝ ꯇꯤꯚꯤꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯐꯪꯕ ꯄꯥꯎ ꯑꯃꯅ ꯍꯥꯏ ꯍꯟꯗꯛ ꯂꯦꯞꯇꯅ ꯅꯣꯡ ꯆꯨꯔꯛꯄꯗꯒꯤ ꯏꯔꯤꯜ ꯇꯨꯔꯦꯜꯒꯤ ꯏꯃꯥꯏ ꯀꯥ ꯍꯦꯟꯅ ꯋꯥꯡꯈꯠꯂꯛꯄ ꯑꯃꯗꯤ ꯏꯁꯤꯡꯒꯤ ꯑꯀꯟꯕ ꯁꯥꯐꯨꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯒ ꯗꯣꯂꯥꯏꯊꯥꯕꯤ ꯕꯦꯔꯦꯖꯀꯤ ꯁꯠꯇꯔ ꯅꯝꯕꯔ 3ꯒꯤ ꯃꯊꯛ ꯊꯪꯕ ꯁꯔꯨꯛ ꯈꯔ ꯀꯥꯏꯔꯦ सत्तर 6 लेबा दोलाइथाबी बेरेज के सत्तर सिंह असे इसिंग खरा चौकलक्पा मतमदा खरा मखै चिंखटलगा थंबनी अदुबो हंदक नुमित खरनी लेप्तना नोंग तारकपगी मतांग असिददी सत्तर अमता चिंखटहौद्रे अदुमकपो सत्तर अमदे अदुमक चिंखटलगा लै हारि हौजेक दोलाइथाबी बेरेज के सत्तर नंबर 3 के सरुक खरा काइखिबा अदु इसिंगी साफु कनबना मरम ओइरगा मरि लेनबा ऑफिशियल सिंगना सेमजिन साजिनबगी थबक चथबा ngamdana लैरि लोइनना लेमहौरिबा सटर सिंह अदुसु इसिंगी साफु का हेना कनबा मरमना मेशिन सिजनरगा चिंखटकदबगी खुदोंग चादबा फिबम कया मायोकनरी करिगुंबा नोंग असि मखा ताना चुरबदे दोलाइथाबी बेरेज की फिबम का हेना लुसिलकपा याई हाइना पावसिन मखा ताना हाइरि